पिताजी, आपकी यह गायकी को प्रभावित होकर भाई संजय जी 100 रुपए का भारतीय मुद्रा पुरस्कृत किए हैं। छोटू बाबू बगिया, आपकी गाना से प्रभावित होकर इन्होंने भी 100 रुपए भारतीय मुद्रा पुरस्कृत किए हैं। अभिषेक आशीष जोनी अधिवक्ता जी, इन्होंने भी आपका गायक से प्रभावित होकर 50 रुपए का भारतीय मुद्रा पुरस्कृत किए हैं। युवा मंडल अध्यक्ष श्री विकास नाग जी, इन्होंने भी आपकी गायकी को प्रभावित होकर 500 रुपए का भारतीय मुद्रा पुरस्कृत किए हैं। ऐसे दानवीरों को मेरा आशीर्वाद से क्या होगा? आप सभी आशीर्वाद दीजिए और भगवान भोलेनाथ से आशीर्वाद मांगिए। इन्होंने जो भी धनराशि हमारी चिंता बहन को पुरस्कृत किए हैं, उनके बदले में लाख लाख रुपए भगवान प्रदान करें और उनको सुखी रखें, समृद्धि रखें। आपकी बहन चिंता उज्जवल भविष्य की इन्होंने कामना की है। भगवान आपको भी सुखी रखे, समृद्धि करे और इन्होंने निवेदन किया है कि चिंता बहन के माध्यम से आशीर्वचन प्रदान हो, ऐसा इनका आग्रह है, विनती है। आप इन्हें आशीर्वचन प्रदान करें। दादा, अपने के गोड़ लगते हैं। संजय जी, छोटू बाबू, आशीष बाबू, ये भाई मन के तहे तहे दिल से जोहार है। अपने मन हमार टूटी फूटी आवाज के सुने के में अपने मन के अच्छा लागला और ई है से अपने मन कर आशीर्वाद से ई भेंट है हमके। हाँ। धन्यवाद बहन जी। आपको जिन्होंने यह पुरस्कृत किया है, यह धन राशि आप प्राप्त करें। इनका सप्रेम भेंट है आशीर्वचन के रूप में। इस सब का आशीर्वाद है। दादा, अपने के भी गोड़ लगते हैं। हाँ। हरे ठंडा पानी, ठंडा बदन काले डाल देने, पिया काले डाल देने। सुना थे, सुना थे नहीं? मजा लागत है? एक नंबर। अच्छा, ये अगल बगल में कहीं दूसरा मिला तो ना खेला गल नहीं? तब कैसे होई ऐसा ठंडा में? जागे के लिए तो दवा चाहिए नहीं भाई? आय बन लग। हेलो, अरे ठंडा पानी, ठंडा बदन काले डाल देले, पिया काले डाल देले। सुतल खटिया के तोड़ देले, पिया तो एका मेरी देले। भाई, हमारा ई दुनिया में ऐसा ऐसा नशा आए गेला, छोटे छोटे छुआ के देखू, 12 साल, 15 साल, 14 साल, 15 साल कर छुआ में नशा करत है। कोई डेंड्राइज पिया थे तो कोई गंजा भांग पिया थे तो कोई सिगरेट पिया थे। बताओ, ये छुआ मन कर जिंदगी का होई? भाई, मने मनुख जन्म एक बेर मिलेला, तनिक ई जीव के समराए के रखे है, अपना जिंदगी अपना हाथ पे। अरे ठंडा पानी ठंडा बदन काले डाल देले पिया, काले डाल देले। अरे सूतल खटिया के, अरे सूतल खटिया के तोड़ देले पिया, तोहे।